हाची हाची बताजे, आजकल तू इतनी खुश कीकर दिखे री है, हैं? रोज रोज थारे मुंडे माथे इतनी खिलखिलाहट ने, ओहो, देखो तो इतो मुंडो लाल चट वियोड़ो है। कोई बात, मने यूं बता तू। अरे बस 2-4 दिन वेरे, पछे देखो कीकर थारी माँ गहना लेने अपणे कने आवे ने हमें ती अपणे गहना दोमी ने वेरे जगह ही अपणो नाम करा देई ने नैनके बेटा ने छटका देई ने बीनणी ने छटका देई ने अपोरी वाह वाही करी, अपोरी तारीफो करी। तू गेली वेगी है कोई? आज दिन तक अपो किदो गयो मारे वास्ते, जको अपोरी तारीफो करी, ने छोटके भाई कनु ले ने मने गहणो दई, हैं? मार में तो एड़ा लक्षण ही कोनी। अरे लक्षण तो थोरा मैं ही जाणू, थे ही जाणो ने है, गाँव ही जाणे है। बाकी मारो तो खेल ही निरालो खेलियो हूँ, जको देखो एड़ा वस में वे नी थारी माँ, ने पछे देखो अपोरे राज ठाट हैंग अपोरे आ जाई। वाह बे, एड़ा हपना देखियो, एड़ा खोटा है। हपना देखियो कोई कोनी वेवे। लक्षण है ही कोनी अपो में एड़ा, नी अपो कदी सेवा कीधी। कान वास्ते दई, डोकरी कोई काली है? है वना कोई हिया गोव गियोड़ा है, जको अपोने गहणो दई, ने वही नैनके भाई कनु लेने। अरे, वो मारो नैनके भाई हैंग दिन वने मारे हजूर उबो रेवे, है वा वींदणी ने कितनी सेवा करे, ने विनो कनु लेने अपोने दई। सेवा तो हैंग करे है, बाकी आ बुद्धि से नी बदल जाए के तो सेवा नेवा कोई नी नंगे आवे। एड़ा मंत्र करायो हूँ, टोटको करायो हूँ के थारी मारी बुद्धि से बदल जाई ने अबे देखजो, विनो रे दिमाग मु इस नैनके बेटो ने बीनणी निकल जाई ने अपोरी तारीफो वई ने अपो पसे राज करो। कोई कह रही है तू? अरे अभी नी हमजिया कोई, यूं कहूँ हूँ, मैं टोटको करवायो हूँ, थोरी माँ ने वस में करा रो। रुपया तो लागा तो लागा, बाकी असर पूरो वे रियो। लुगाई केवे है के थोरी हऊजी है नी, गली मोहल्ला में बैठी है नी, नैनकी बीनणी रे भूंडियो करे ने थोरी तारीफो करे। देखिया मारो टोटको कोम आयो। ने तू टोटको कदी करायो ने कदी रखियो? अरे मैं तो करा दियो, ठा ई कोनी पड़ा दीदो, ने सोने सोने रखनी आया गी उनोरे घरे, वटे हऊजी रे कमरा में। तू तो कावळ हुशियार निकली। थे आगे आगे देखो मारे तांत्रिक बाबा रो काम, एड़ो मंत्र तंत्र करायो हूँ के डोकरी हमें गहना लान अपोने देला, ने अपो है नी गहना नी आवे जद तक कोला, मासा, मासा, होसा, करूसा, लऊसा, आवोसा, बैठोसा, ने एक वगत डोकरी रा गहना हाथ में आ गया के पछे विन डोकरी ने एड़ी छटकावणी है के अरे अपोने गहना रो हक नी दीदो, अपोने जगह जमीन रो हक नी दीदो, अने डोकरी में एड़ी बितावणी है के पछे अने आंखें खुली। हाँ, सही कह रही। एक वगत अपोरे हाथ में गहना आ जाए के पछे बताओ, डोकरी कम नी है, हैंग गहना ने हैंग प्रॉपर्टी नैनके नामे कीधी, जो मैं तो बेटो ही कोनी, पछे मैं ही बताऊँ, हाँ, डोकरी ने। मारो तो आजकल माथो ही घणो दुखे, हैंग दिन माथो भारी भारी रे, कोई ठा कोई वेग्यो है, कोई ठा कट कोई वेग्यो है, मारो कोई समझ में कोनी आवे। अरे भाभी, मनी लागे कोई न कोई तो वियो है थोरे। अरे टाबर ने बीनणी ने बेटा ने इतो राखे है, लई हैंग हाथ रे हजूर उबा रेवे, तो ही थे हैंग दिन रीसा बळो, हैं? हैंग दिन वनो माथे हाका करो, छोरो माथे यूं ही चिढ़ता रहो ने हैंग दिन कट कोई वेग्यो थोने जी इत्ता को हाका करो, पहला तो कोनी करता इत्ता। पण बीनणी इतो काम करे, बाकी यूं नी के थोड़ी घणी वनी तारीफ करो, अरे तारीफ तो नी करो, हैंग दिन वन माथे रियो बळता रहो, कोई न कोई खामी निकालता ही रेवो। अरे बाई जी, या बीनणी रे लक्षण ही एड़ा है, नैनकी बीनणी तो एड़ी वी है, मन तो कोई काम दा कोनी आवे इना। अना तो नी कोई कहणो रियो, अनमें तो कोई लक्षण ही कोनी रिया। हैंग दन रियो बाळे मने, वा तो है ही एड़ी। मासा तो रोटी वणगी, लो, हालो जीम लो। कोई जीमे? जीमे जेड़ा रोटियों बणावता वो तो जीमे। कोई हाग में लक्षण वे नी कोई बात। मन तो मार कोई भावे कोनी एड़ा हाग। नी जेड़ा हाग बणा दे। हाग तो मार मोटोड़ी बीनणी बणावे। इतो बढ़िया हाग, इतो हवाद हाग बणावे। तू तो नी जेड़ा बणावे कोई, थोड़े घणा मार लक्षण दीदा कि नी दीदा? कोई हिकाई मेली कि नी मेली? अभी हाग तो बढ़िया ही बणियो, मैं तो रोटी खादी, चार रोटियों खादी, आज पेट भरने खादो, इतो तो हवाद बणियो। मासा, एड़ो कोई वियो, हैंग दिन थे मारे लारे ज पड़ियोड़ा रहो, अबे तो इता कोई हाका करो, वगर बात रो, थे हाग साव कोई वेग्यो है, आजकल थे छोटी छोटी बातों में इत्ता चिड़ो ने इत्ता हाका करो। तो थारा लखण है, जणा हाका करे। भाभी, एक बात कहूँ, देखो, लखण तो थारे बेटा बहू में घणा ही चोखा है, नैनका बेटा बहू है जको थारी सेवा करे रिया, थारे पग दबावे, मालिश करे, टाबरिया थारे हाथ रे हजूर रे अटा, हैं थे कोई जी करे रिया, हैं काम वे रे, थारे गरमा गरम फलका बणे रिया, थे खाओ जणे रोटियों बणे री है, तो पछे थे यूं की कण को के कोई काम रा कोनी ने, थे यूं की हाका करो, आ बात तो गलत है, मने गलत लागे हो भाभी। वाह बाई जी, अबे थे मारे घर री पंचायती मती करो। भाभी, मैं तो देखी जको बात की, मैं मारे कान वास्ते पंचायती करूं, हासी बात तो कहूं। हाँ, थे बीनणी वळू बोलो जको हैंग ठा पड़े मने, मैं तो मारे जाऊ री हूँ। छोटोड़ी बीनणी, तू इतनी टेंशन मत ले, इन्होंने भूख लागी जण खा लई। मैं तो यूं ही से, अब बुढ़ापा में यूं ही वे। कोनी बुआ सा, मैं तो हैंग काम करूँ हूँ, कोई चीज री कमी कोनी राखूँ, ई तो मासा मासा करूँ, तो ही हैंग मिनको में मारी भूंडियो करे। लुगाई मने केवे, देखो तो हऊजी यूं केवता ने, थोड़ी भूंडियो करता ने, हैंग दिन मोटोड़ी बींदणी, मोटोड़ी बींदणी। अरे सेवा तो मो करो रिया ने, पछे तारीफ मोटोड़ी बींदणी री करे। हैं, ने मारे टाबर ही तो हैंग करे, तो ही वे जिन टाइम रे विना माथे चिड़े ने हाका करे ने गालियों बोले ने। बीनणी, मन तो लागे दाल में कोई न कोई कालो है। देख्या, पहला तो नी भाभी यूं कोनी करता, हैं, थारे वास्ते इतो राखता कि मारी नैनकी बीनणी, बेटो बीनणी न करता, हैं। आ नी मोटोड़ी बीनणी कोई करायो है, मन लागे कोई टोटको ओटको करान तो नी नोकियो है। जणे भाभी हैंग दन मोटोड़ी बीनणी, मोटोड़ी बीनणी करे, ने थोरी भूंडियो करे, ने थोने गांव में भूंडा बतावे, ने विनोन चोखा बतावे। हाँ बुआ सा, वे सके एड़ो भी, बाकी मासा ने कुण हमजावे अबे? वे तो देखो मोटोड़ा बीनणी ने मोटोड़ो बेटो ने वे ही चोखा लागे। मो तो इतो करो तो ही मोरी इतनी भूंडियो करे। बीनणी देख, बारे कुण आया? आवाज आवे री। हाल बारे हाल। अरे मासा, की करो थे? मोटोड़ी बीनणी तू है जण हाल चाल पूछे, एक आ नैनकी बीनणी है, मन तो कोई हाल चाल पूछे नी, कोई मारी सेवा करे। मैं तो अटे हुदी ने धापी, मैं तो अटे कोनी रहूं अबे बीनणी, मैं तो मारे थारा हाथे हालूं। हाँ तो हालो मासा, थोरी घणी सेवा करूं। थे तो बस यूं करो, थोरा गाबा ला दो, ने थोरा हैंग गहना है जको वे ला दो, थोरी घणी सेवा करूं मैं। हाँ मोटोड़ी बीनणी, अबे मैं तो थारी साथे रहूं, तो गहना ने गाबा ने हैंग लेना आऊ रियो, ने नैनकी बीनणी तो कोई काम री कोनी। भाभी हिंग जाओ। मारे गाबा ने गहना ने लेऊं मैं, तो मैं जाऊं मारे मोटोड़ी बीनणी अटे। अरे भाभी, थे कोई करो रिया? थोर नैनकी बीनणी बेटा, थोर पोता पोती हैंग थोर हाथ रे हजूर उबा रे, इतनी सेवा करे रिया, हैं? ने थे मोटोड़ी बीनणी अटे जाओ रिया, आ कोई करी? आ इतना दिन तो थोने पूछ्यो कोनी। थे हमजो भाभी, ये थारो बस है नी, थोड़ाक दिन थोने मीठी मीठी बोली, पछे हैंग गहना ले ले, थोने मोदा नोकी, थे बीमार पड़ो, कोई सेवा करे न कोई बात। बाई जी, थे मारे घर री घणी पंचायती मत करो। साल में 10 वगत पीर आन बैठ जाओ। थे थोरो हावरो हमारो, अटे मारे घर री पंचायती करन आया हो। अरे मासा, थे बुआ जी ने यूं क्यों को रिया? बुआ जी है, लान थोड़ा दिन पीर आवे है कि भाभी कने रो ने भतीजा भतीजी कने रो, टाइम पास वई, थोरो ही टाइम पास वे, इनरो ही टाइम पास वे, जणे आवे है। हैं थे यूं केवो रिया, मने को जको तो कोई कोनी, बाकी बुआ जी ने तो यूं मत बोलो। तू घणी पंचायती मत कर, रे रेन बुला दे। थने हीक देनी पड़ेगो, हीक तो मैं दऊं, कपड़ा तो मैं दऊं, तू काढे कपड़ा मईनू। भाभी, नैनकी बीनणी कपड़ा भले ही नी काढती वेवे, बाकी मारी सेवा घणी करे, मने गरमा गरम रोटियों देवे, ने मैं कोई कपड़ा वास्ते अटे कोनी आऊं। थोरे जचे पड़े तो हीक देईजो, बाकी मत ही देईजो, मैं तो कोनी आऊं। मासा थे जाओ, थोर गाबा ने गहना लेने आवो, पछे हालो अपोर घरे। ए तो यूं बोलता रही, छरकी लागे इन्होंने। मैं तो घणी सेवा करूं थाने, थारो आंख्यो खुल जाए इतनी सेवा करूं। आगी वो दोई, लावा दो मार गाबा गहना, मैं तो जाऊ रही हूँ। तू कट जाए मोटोड़ी बीनणी। मार मासा अटे रह रिया, मार हौजी अटे रह रिया, तो विनोर गाबा ने पैक करवा दूं। मैं हैंग जाणू बीनणी, तू कोई कोई पैक करावणो चावे है? ए रानी, मन तो शौक ही कोनी थार थरेरी सडा रो, ओ तो मारे हौजी है अटे, जण मैं जाऊ रही हूँ, वनोर गाबा पैक कराऊं, बाकी थार घर ही कोनी आऊं। आगी वे। बीनणी, तू चिंता ही मत कर, थोड़ाक दिन में तो हौजी ने अक्कल आई, ठोकर लागी के विनिस ठा पड़ी विनो ने। हाँ, ये तो अपना आप पाछा आई। आ मोटोड़ी बीनणी घणा दन नी सेवा कोनी करे। आ चोखी चोखी है नी, बारू बारू मीठी मीठी रेवे है। अने कोई काम करनो पड़ी के सेवा करनो पड़ी, एड़ा टास्क आई, जणे इनो ने अक्कल। सेवा करती, जणे ठा पड़ी। तो देखो नी बुआ सा, मैं तो काई नी कमी कोनी राखी, मैं तो बोले ने कोई कोनी कियो, मैं इत्ता हाका करता, कोई कहता, मैं तो कोई जबान ही कोनी मारे खोली। तो ही देखो नी, के मोटोड़ी बीनणी कने जाऊं ने, अब देखो मोरो भूंडो लगावे, इतनी सेवा कीधी, तो ही मिनको में मोइस भूंडा करी मोनीस। बीनणी तू चिंता ही मत कर, 4 दन रा है, आ मोटोड़ी बीनणी केड़ी सेवा करे के मोटोड़ी बीनणी ने मैं जाणू। मैं आया नी, आ आई जदी हूँ जाणू, अने लखण हैंग जाणू, जको तू देण मत कर। अपना आप आई 4 दन में, थारे अठीस आई ने तू ही सेवा करजे।